माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। हमर यार जादव के छौरा छाती में गोली मार देता। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को। देख के मन भटकल हेरे हमरा लागे तोहर छौरा माथा छौरे सटकल। हाँ माथा छौरे सटकल तोहर माथा छौरे सटकल। तोहर देख के छौरी जवानी हमर देख के मन भटकल। हेरे हमरा लागे तोहर छौरा माथा छौरे सटकल। तोरा चक्कर में कतक दीवाना तोरा चक्कर में कतक दीवाना अपन कुर्ता फाड़ तो। हेरे हमर यार जादव के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादव के छौरा छाती में गोली मार देतो। छाती में गोली मार देतो। देख के छौरा सेल्फी खींचे तो। हेरे परताऊ पाला से रुस जब सुन बाप ने तोरा बचैतो। हाँ बाप ने तोरा बचैतो तोहर नाना ने तोरा बचैतो। तू छी हीरोइन तोरा छौरा देख के सेल्फी खींचे तो। हेरे परताऊ पाला से रुस जब सुन बाप ने तोरा बचैतो। निर्मलिया सुन कहो संजय गौतम निर्मलिया सुन तोरा ले सब कुछ हार जतो। हाँ हमर यार जादव के छौरा छाती में गोली मार देतो। हमर यार जादव के छौरा छाती में गोली मार देतो। छाती में गोली मार देतो।